आपणे 2026 रा बरसात वास्ते आ वीडियो है कि किसान भाइयों, मारा कृषि किसान, तमाम किसान भाइयों, खेती किसानी काम करवा वाला खास ध्यान देजो 2026 रो वरस बरसात वास्ते के बे बे थैली, चार चार थैली जे पैकेट आवे ने, 1.5-1.5 किला रा बाजरी थैली पैकेट, वणने पील बाजरी बोले राजस्थान में, अपने गुजरात में बोलो के उण तो के थैली रो वावो वायो है बाजरी रो। तो रजका बाजरी, खादा बाजरी, जे पाणी रो वेत वे, वण परमाणे लीलवाड़ो वावजो परो। किसान भाइयों, बरसात रे भरोसे और वादळों रे भरोसे मत रहजो। 2026 ने पण आ बरसात री कह रियो हूँ के होळी थी करी और मावे भाई रिकॉर्डिंग भेज्या था धके। तारीख दीठ रिकॉर्डिंग है, एक एक तारीख माथे बोलोली है वीडियो में 2026 रा बरसात वास्ते और भाव वास्ते, ठीक है, पेट्रोल डीजल, धान में भाव, हेम सौदी में और के भाई अनाज अवेर जो, पैसो टको रुपया, हेम सौदी अवेर जो, तमाम वीडिया और रिकॉर्ड ग्रुप में भेज्या था 2026 रा बरसात वास्ते। और मावो भाई कोनो में आंगळियों घालीन कूकता था, 2 वर्ष थी कूकी रियो के अनाज अवेर जो, अनाज डोका है, डूरो है, दोणो है, नीरनी, कड़ब, सारो पाणी री व्यवस्था करजो, गौ माता ने बसावजो, धर्म पुण्य करजो। पछे भाइयों, धके परिस्थिति के खराब आवी, एवी रीते मावे भाई हर जानकारी दीधोली है 2026 री, ठेठ होळी थी करीन के दाड़े दाड़े परिस्थिति खराब आवा री है, तो वरसाद रा एदोण नहीं देखाता है। मावो भाई कह रिया है कि उण दुष्काळ है। गुजरात में पण झापटा पड़ी है, बनासकांठा में झापटा। और गोम गोंदरा रो पून वये, गायों रो, बेन कुंवासी रो और भाईसेणों रो। साधु महात्मा है, पंडित है, ब्राह्मण है और बेन कुंवासी, बेन बेटी और गौ माता रो, गोम गोंदरा रो पून वये, उठे झापटा पड़ी, खलड़ा जलड़ा थाये, बीजो वरसाद नी है। वादळा देखी, उनथी वादळों रे भरोसे मत बेजो। और आगाहीकार हवामान खाता रा वैज्ञानिक, वणों री जानकारी थोड़ी लियो वैज्ञानिक री। जी वैज्ञानिक है न, मौसम खाता रा, मौसम, हवामान, मौसम खातो, अन्ना वैज्ञानिक, वणों री जानकारी लियो। बीजो पंडित और ब्राह्मण, भोपा, साधु महात्मा जानकारी नहीं देता। दे कोई अमुक वीडियो आयो वे तो होबळियो वे आप, कोई भोपो कणी आगाही कीधी वे तो होबळजो वरसाद री। और कोई आगाहीकार अंबालाल काको आगाही करे, परेश गोस्वामी आगाही करे, पण वे वरसाद परान बतावे। और मैं आपने कहूँ, 15-16 तारीख थी करीन, 17-18 तारीख थी करीन, पछे क्यो तो न, मावे भाई धके रिकॉर्ड करीन भेज्या था कि भाई 15-16 तारीख थी करीन वरसाद थाये। और 22 तारीख ने, 22 थी करीन 23 तारीख ने, पछे 1 तारीख थी 7 तारीख, वो बम्बई और सौराष्ट्र, बम्बई और दक्षिण गुजरात रो क्यो लो है। राजस्थान रो मैं नतो क्यो, धके पण रिकॉर्डिंग कीधा जदी पण क्यो तो के दरिया कोठे वरसाद थावा री संभावना है। आपणे अठे ना दीधो तो बनासकांठा में खाली झापटा है, वरसाद है नी। ठीक धकला महीना री 7 तारीख मनो वरसाद री संभावना कम है।